सावधान ओडिशा आपण मानको स्वागत। आज हूँ 13 जुलाई शनिवार। चलतु देखने देश विदेश 15टी बड़ खबर। जदि एपर्यंत वीडियो को लाइक करना वीडियो को लाइक करने सह चैनल को सब्सक्राइब करी कमेंट माध्यम जानतु आपण मैंने क्यों जिले देखुं जहाद्वारा बड़ी गुरुत्वपूर्ण खबर आपण मान पाखे सर्वोदय पहुँचार। चलत लेट नरी खबर पर नजर पकेबा। नंबर 1 प्राक बजेट बैठक पर मुख्यमंत्री मोहन माझी प्रतिक्रिया रखिंट। मुख्यमंत्री कहते बजेट पर लोकों मतामत लोड़ा जाता। विभिन्न वर्गर लोक निज निजर मतामत देते। 22 जन मूल्यवान प्रस्ताव देते। समस्त मतामत को नहीं बजेट प्रस्तुत होची। आगामी बजेट ओडिशार विकास रे सहायक हेबो। 12,000 रु अधिक लोक ऑनलाइन रे मतामत देइचंती, जहां पूर्व वर्ष तुलना रे 6 गुण अधिक। लोकों को आशा प्रतिफलित करने को उद्यम जारी रहिबो बोली मुख्यमंत्री कहिसंती। 25 रे नुआ सरकारक प्रथम पूर्णांग बजेट। यह पूर्व शुक्रवार मुख्यमंत्री मोहन माझी अध्यक्षतार प्राक बजेट परामर्श बैठक आयोजित होईची। नंबर 2 आसूची बड़ वर्षा। 2 सप्ताह बंगोपसागर में सृष्टि हेब 2टी घूर्णिबलय प्रभाव में लगी रहिबो वर्षा। उपकूल ओडिशा समेत दक्षिण ओडिशा रे प्रबल वर्षा ने पूर्वानुमान करिछि आंचलिक पाणीपाग केन्द्र। वर्तमान राज्य में मौसुमी निम्न चापरेखा सक्रिय रहिता बेले विभिन्न स्थान में वर्षा जारी रही। आसंताकाली बंगोपसागर एक घूर्णिबलय सृष्टि हेबार संभावना रही। प्रभाव में वर्षार परिमाण बढ़िबो। प्रबल वर्षा ने 8 जिला को येलो अलर्ट जारी कर विशेषकर मालकानगिरी, कोरापुट, नवरंगपुर, रायगड़ा, गंजाम, गजपति, मयूरभंज और केन्दुझर में 70 ରୁ 110 मिलीमीटर वर्षा हो पारे। नंबर 3 राज्य में एजावत मोट 516 जन डेंगू आक्रांत होती। गत वर्ष 278 डेंगू रोगी चिन्हट होता बेले चलित वर्ष 516 आक्रांत चिन्हट होती। एने सूचना देते जनस्वास्थ्य निर्देशक डाक्तर नीलकंठ मिश्र। सेहीपरि बलांगीर 71, सुंदरगढ़ 43 डेंगू रोगी चिन्हट होती। सेहीपरि वर्तमान सुधा 36,000 डेंगू टेस्ट कर सूचना देते जनस्वास्थ्य निर्देशक। सूचना अनुसार राज्य में डेंगू हु हु हो बढ़िबार लगी। आउ डेंगूर हटस्पट साजिश विभिन्न शिक्षानुष्ठान प्रबल मात्रा डेंगू व्यापुवा बेले अनेक छात्र छात्री आक्रांत हो डाक्तखाना चिकित्सित होती। एने सतर्कता अवलंबन करने को निर्देश देते जनस्वास्थ्य निर्देशक नीलकंठ मिश्र। नंबर 4 हेरा पंचमी नीति पर आरंभ होती बाहुड़ा यात्रा प्रस्तुति। आरंभ होती महाप्रभु रथ दक्षिण मोड़। महाप्रभु ठारू आज्ञामाल आसिया पर 3 रथर दक्षिण मोड़ कर सेवायत और पुलिस कर्मचारी सहायता रथ 3टी को दक्षिण मोड़ करने प्रक्रिया आरंभ होती। श्रीमंदिर प्रशासन पक्षर स्वतंत्र प्रस्तुति कर परंपरा सूचना अनुଯାयी प्रथमे देवी सुभद्रा रथ को दक्षिण मोड़ कर बड़ ठाकुर तालध्वजा और नंदीघोष को दक्षिण मोड़ कर। नंबर 5 आरएसएस मानहानि मामलें कांग्रेस नेता राहुल गांधी को आश्वस्ति मिली। राष्ट्रीय स्वयंसेवक कर्मकर्ता द्वारा राहुल विरोध में दायर अपराधिक मामलें प्रमाण भाव किसी अतिरिक्त दस्तावेज दाखल करने को निर्देश देते। धार्य समय पर भी अदालत प्रमाण दाखल करने को अनुमति देथिबारु विरोध में राहुल बॉम्बे हाईकोर्ट अपील करथिले, जहार शुणाणी करी भिवंडी कोर्ट को निर्देशक रद्द करछन्ती बॉम्बे हाईकोर्ट। थाना रे भिवंडी दौरा जज कोर्ट 3 जून रे मामला संपर्कित दस्तावेज ग्रहण कर सारिथिले। एहाकु आधार करी कोर्ट मानहानि मामला को ग्रहण करथिले, किंतु धार्य समय पर भी तल कोर्ट अधिक दस्तावेज ग्रहण करने को अनुमति देबारु विरोध में राहुल हाईकोर्ट जाइथिले। नंबर 6 पुरी समुद्र बेलाभूमि उद्घाटन है बीच पाविलियन। जुलाई मास 2024 महाप्रभु जगन्नाथ पवित्र रथयात्रा बाहुड़ा यात्रा पर्यंत यह सचेतनता अभियान जारी रहिशार 480 किलोमीटर सुदीर्घ सुंदर बेलाभूमि पर्यटन पर सारा विश्व में परिचित। सारा विश्वर विलुप्त प्राय अबिल ड्रिबेल कईच मान मध्य एक बृहत्तम अंश प्रतिवर्ष प्रजनन पर यह बेलाभूमि आसती हेले पेट्रोलिंग अभाव अवहेला और एवं असुरक्षित उपकूल बेलाभूमि प्रतिवर्ष हजार हजार अबिल रिडेल कईच मृत्युवरण करती। नंबर 7 केन्द्र मोदी सरकार जून 25 को संविधान हत्या दिवस घोषणा करने केन्द्र पक्षर अधिसूचना जारी कर एक्स रे केन्द्र गृहमंत्री अमित शाह नोटिफिकेशन फोटो शेयर करने सूचना देते। उल्लेखयोग्य 1975 जून 25 तत्कालीन इंदिरा गांधी सरकार देश में एमरजेंसी लागू करते। एक्स रे केन्द्र गृहमंत्री अमित शाह लिखिं 1975 जून 25 तत्कालीन प्रधानमंत्री इंदिरा गांधी एकछत्रवाद मानसिकतार परिचय दे देश उपर जरुरीकालीन स्थिति लदी गणतंत्र आत्मा तंटी चिपी देले। लक्ष लक्ष लोकों बिना कौन भूल जेल रे भर्ती कर एवं गणमाध्यम कंठरोध कर। भारत सरकार प्रतिवर्ष जून 25 को संविधान हत्या दिवस पालन करने को निष्पत्ति नहीं। नंबर 8 चली वर्षा ऋतु स्वास्थ्य विभाग मुंडबिंधार कारण पलटि मशाजनित रोग और जलभाव रोग। विशेष भाव में राज्य में डायरिया स्थिति सांघातिक होगाकू लगिलानी। एसह सेपटे वर्षा दिन में मशा वंश विस्तार करुवा बेले मशाजनित रोग यथा मलेरिया, डेंगू भली मारात्मक रोग विभिन्न स्थान में देखादेलानी। सेपटे कंटाबांची अंचल में बढ़ुची डायरिया। गोटे दिन में 37 जन डायरिया आक्रांत होता बेले चिंता बढ़ी। आक्रांत माने मुख्यतः बेलपड़ा, तुरेकेला, सिलंडी,
କୁଇବାହାଲ ଭଳି ଅଞ୍ଚଳରୁ ଚିହ୍ନଟ ହୋଇଛି। କଣ୍ଟାବାଞ୍ଜି ଗୋଷ୍ଠୀ ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟ କେନ୍ଦ୍ରରେ ରୋଗୀ ସଂଖ୍ୟା ବଢ଼ୁଥିବାରୁ ଚିକିତ୍ସା ଯୋଗାଇବାକୁ ମେଡିକାଲ ଟିମ୍କୁ ସମସ୍ୟା ସୃଷ୍ଟି ହୋଇଛି। ନମ୍ବର 9 ଭାରତୀୟ ଆଇପିଓରେ ସମଗ୍ର ବିଶ୍ୱରେ ଭଲ ରିଟର୍ଣ୍ଣ ମିଳୁଛି। 6 ମାସରୁ ଆସିଥିବା 36ଟି ପ୍ରାଥମିକ ପବ୍ଲିକ୍ ଅଫ୍ ଲିଷ୍ଟରୁ ଆରମ୍ଭ କରି ବର୍ତ୍ତମାନ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ହାରାହାରି 57% ରିଟର୍ଣ୍ଣ ମିଳିଛି। ଏହା ତୁଳନାରେ ଏସିଆ ପାସିଫିକ୍ କ୍ଷେତ୍ରରେ ଆସିଥିବା ଆଇପିଓ ଗୁଡ଼ିକ 32% ରିଟର୍ଣ୍ଣ ଦେଇଛନ୍ତି। ଏହା ବିଶ୍ୱ ହାରାହାରିର 2 ଗୁଣା। ଆସନ୍ତା 6 ମାସରେ ଆଉ 15ଟି ଆଇପିଓ ଆସିପାରେ, ଯାହା ଜରିଆରେ କମ୍ପାନୀଗୁଡ଼ିକ ମିଳିତ ଭାବେ ପ୍ରାୟ 91,000 କୋଟି ଟଙ୍କା ସଂଗ୍ରହ କରିପାରନ୍ତି। ପ୍ରାଇମ୍ ଡାଟାବେସ୍ ଗ୍ରୁପ୍ ତଥ୍ୟ ଅନୁସାରେ ଏଯାବତ୍ ଆସିଥିବା 36ଟି ଆଇପିଓ ଜରିଆରେ ପ୍ରାୟ 28.5 କୋଟି ଟଙ୍କା ସଂଗ୍ରହ ହୋଇପାରେ। ନମ୍ବର 9 ବିଏମ୍ସିକୁ ହାଇକୋର୍ଟଙ୍କ ତାଗିଦ। କୋଭିଡ୍ରେ ମୃତ୍ୟୁବରଣ କରିଥିବା ଜଣେ ବ୍ୟକ୍ତିଙ୍କ ଅସହାୟତା ପତ୍ନୀଙ୍କୁ 3 ଦିନରେ ମଧ୍ୟ ମୃତ୍ୟୁ ସାର୍ଟିଫିକେଟ୍ ସହିତ ଅନ୍ୟାନ୍ୟ କାଗଜପତ୍ର ଯୋଗାଇ ଦେବାକୁ ନିର୍ଦ୍ଦେଶ ଦେଇଛନ୍ତି ଓଡ଼ିଶା ହାଇକୋର୍ଟ। ଏହାସହ ବିଏମ୍ସି କମିଶନର ବିଭିନ୍ନ ସାର୍ଟିଫିକେଟ୍ ଦେବା ପାଇଁ ସିଟିଜନ୍ ଚାର୍ଟରୁ କରିବାକୁ କଡ଼ା ନିର୍ଦ୍ଦେଶ ଦେଇଛନ୍ତି। ଓଡ଼ିଶା ହାଇକୋର୍ଟଙ୍କ ବିଚାରପତି ଡକ୍ଟର ଜଷ୍ଟିସ୍ ସଞ୍ଜୀବ କୁମାର ପାଣିଗ୍ରାହୀଙ୍କ ଖଣ୍ଡପୀଠ ଶିଖିଲିତ ସାହୁଙ୍କ ଆବେଦନ ଶୁଣାଣି କରି ଏଭଳି କଡ଼ା ନିର୍ଦ୍ଦେଶ ଦେଇଛନ୍ତି। ଭୁବନେଶ୍ୱର ମହାନଗର ନିଗମ ଜନ୍ମ ମୃତ୍ୟୁ ଭଳି ବିଭିନ୍ନ ସାର୍ଟିଫିକେଟ୍ ଜନସାଧାରଣଙ୍କୁ ନିର୍ଦ୍ଦିଷ୍ଟ ସମୟସୀମା ମଧ୍ୟରେ ଯୋଗାଇ ଦେବାର ଅସମର୍ଥ ହେଉଥିବା ହାଇକୋର୍ଟଙ୍କୁ ହୃଦୟଙ୍ଗମ କରିଛନ୍ତି। ନମ୍ବର 11 ପୃଥିବୀର ବାୟୁମଣ୍ଡଳ ଉପରେ ଅର୍ଦ୍ଧଚନ୍ଦ୍ରାକାର ସ୍ଥିତିର ନଜର ଆସୁଛି। ନ୍ୟାସନାଲ୍ ଏରୋନଟିକ୍ସ ଏଣ୍ଡ ସ୍ପେସ୍ ଆଡମିନିଷ୍ଟ୍ରେସନ ତରଫରୁ ସେୟାର କରାଯାଉଥିବା ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡରେ ଫଟୋ ସମସ୍ତଙ୍କୁ ଚକିତ କରିଥାଏ। ଏହାର ମଧ୍ୟ ନାସା ଚନ୍ଦ୍ରରେ ଏକ ଫଟୋ ସେୟାର କରିଛି, ଯାହା ସମସ୍ତଙ୍କୁ ମନ୍ତ୍ରମୁଗ୍ଧ କରୁଛି। ଏହା ସମୁଦ୍ରର ବ୍ଲୁ ପାଣି ଭଳି ନଜର ଆସୁଛି। ପୂର୍ବ ନାସା ମହାକାଶ ଷ୍ଟେସନରୁ ଗୋଟିଏ ଫ୍ରେମ୍ରେ ଚନ୍ଦ୍ର ଓ ପୃଥିବୀର ଫଟୋ ସେୟାର କରିଥିଲା। ଏହି ଫଟୋରେ ମଧ୍ୟ ଚନ୍ଦ୍ର ଅର୍ଦ୍ଧଚନ୍ଦ୍ରାକାର ସ୍ଥିତିରେ ଦୃଶ୍ୟମାନ ହେଉଥିଲା ଏବଂ ପୃଥିବୀ ବାୟୁମଣ୍ଡଳରେ ହାଲୁକା ଧଳା ବାଦଲ ସହିତ ମିଶି ନୀଳ ରଙ୍ଗର ନଜର ଆସୁଥିଲା। ନମ୍ବର 12 ବୁଲା କୁକୁର ଓ ଗୃହପାଳିତ ଗାଈଗୋରୁ ଯୋଗୁଁ ଅନେକ ସମୟରେ ଟ୍ରାଫିକ୍ ସମସ୍ୟାର ସୃଷ୍ଟି ହେଉଛନ୍ତି ପଥଚାରୀ। ଗୋରୁ ଗାଈ ଓ ବୁଲା କୁକୁରଙ୍କ ଅବୈଧ ବିଚରଣକୁ ନେଇ କାହାରି ନିଘା ନଥିବା ବେଳେ ସହରର ପ୍ରମୁଖ ରାସ୍ତାରେ ଏହି ସମସ୍ୟା ଯୋଗୁଁ ବିଭିନ୍ନ ସମୟରେ ଦୁର୍ଘଟଣା ଘଟୁଛି। ସହର ମଧ୍ୟରେ ଏବେ ମାଳ ମାଳ ଗାଈ ଗୋରୁ ବୁଲୁଥିବା ବେଳେ ପୌରାଞ୍ଚଳ ଅଧୀନରେ ଥିବା କଞ୍ଜିଆ ଆଉଦା ଦୀର୍ଘ ବନ୍ଦ ହେବାରୁ ପୌରପାଳିକା ଗୋରୁ ଗାଈଙ୍କ ଧରିଲେ କେଉଁଠାରେ ରଖିବ ତାହା ସମସ୍ୟା ସୃଷ୍ଟି କରୁଛି। ତେବେ ଏହି ବୁଲା ଗୋ ସମ୍ପଦ ଓ କୁକୁରମାନଙ୍କ ମାଲିକମାନେ ଦୈନନ୍ଦିନ ରାସ୍ତାରେ ଗୋରୁ ଗାଈ ଓ କୁକୁରକୁ ଛାଡ଼ି ଦେଉଥିବାରୁ ଏହି ସମସ୍ୟା ଦ୍ୱିଗୁଣିତ ହେଉଛି। ନମ୍ବର 13 ରାଜ୍ୟରେ 52% ଓବିସି ବର୍ଗ ଦୀର୍ଘ 30 ବର୍ଷ ଧରି ନିଜର ସାମ୍ବିଧାନିକ ହକ୍ ଓ ଅଧିକାରରୁ ବଞ୍ଚିତ ହେଉଛନ୍ତି। ଶିକ୍ଷା ଓ ନିଯୁକ୍ତି କ୍ଷେତ୍ରରେ କେନ୍ଦ୍ର ସରକାର ପଛୁଆ ବର୍ଗଙ୍କୁ ପ୍ରଦାନ କରୁଥିବା 27% ସଂରକ୍ଷଣ ଓଡ଼ିଶାରେ ଲାଗୁ ହେଉନାହିଁ। ଫଳରେ ଏହି ବର୍ଗର ପିଲାମାନେ ନିଯୁକ୍ତି ସୁଯୋଗ ହରାଇବା ସହ ଉଚ୍ଚଶିକ୍ଷାରୁ ବଞ୍ଚିତ ହେଉଛନ୍ତି। ତେଣୁ ପଛୁଆ ବର୍ଗ ସ୍ୱାର୍ଥକୁ ଆଖି ଆଗରେ ରଖି ମୁଖ୍ୟମନ୍ତ୍ରୀ ଏଥିରେ ହସ୍ତକ୍ଷେପ କରିବା ଲାଗି ଦାବି କରିଛି ଓବିସି ଫୋରମ୍। ଫୋରମ୍ର ଅଧ୍ୟକ୍ଷ ରବୀନ୍ଦ୍ରନାଥ ବେହେରା ଏକ ପ୍ରେସ୍ରେ ବିଜ୍ଞପ୍ତି କହିଛନ୍ତି, ଚଳିତ ମାସ 3 ତାରିଖରେ ମୁଖ୍ୟ ଶାସନ ସଚିବଙ୍କ ଅଧ୍ୟକ୍ଷତାରେ ହୋଇଥିବା ବୈଠକରେ ରାଜ୍ୟରେ ଖାଲି ପଡ଼ିଥିବା 93,524 ପଦବୀ ପୂରଣ ପାଇଁ ନିଷ୍ପତ୍ତି ନିଆଯାଇଛି। ନମ୍ବର 14 ରଥଯାତ୍ରା ଅବସରରେ ପ୍ରତି ସନ୍ଧ୍ୟାରେ ଭକ୍ତି ରସାତ୍ମକ ସାଂସ୍କୃତିକ କାର୍ଯ୍ୟକ୍ରମ ଅନୁଷ୍ଠିତ ହୋଇଆସୁଛି। ଭଜନ ମଣ୍ଡପରେ ଚୈତନ୍ୟ ବୈକୁଣ୍ଠ ଫାଉଣ୍ଡେସନ ପକ୍ଷରୁ କଣ୍ଠଶିଳ୍ପୀମାନଙ୍କୁ ନେଇ ଭଜନ କାର୍ଯ୍ୟକ୍ରମ ଅନୁଷ୍ଠିତ ହୋଇଥିବା ବେଳେ ଏହାକୁ ଫାଉଣ୍ଡେସନ ସଂଗ୍ରାମ ଦାସ ଓ ମୋହିତ ଦାସ ପରିଚାଳନା କରିଥିଲେ। କେନ୍ଦୁଝର ବନଖଣ୍ଡ ଅଧିକାରୀ ଏଚ୍.ଡି. ଧନରାଜ, ଅତିରିକ୍ତ ଜିଲ୍ଲାପାଳ ଲଳିତ ସାରେଙ୍ଗା, ଜିଲ୍ଲା ସଂସ୍କୃତି ଅଧିକାରୀ ରମେଶ ଚନ୍ଦ୍ର ନାୟକ, ସୂଚନା ଓ ଲୋକ ସମ୍ପର୍କ ଅଧିକାରୀ ଆର୍ଥିକ ସାର୍ଥକ ଅଭିନନ୍ଦନ ରାୟ, ବରିଷ୍ଠ ଉଦ୍ଘୋଷକ ମନୋଜ ମିଶ୍ର ଅତିଥି ଭାବେ ଯୋଗ ଦେଇଥିବା ବେଳେ ଆକାଶବାଣୀ କେନ୍ଦୁଝରର ସମୟଶ୍ରୀ ଚାଟାର୍ଜୀ ଭଜନ ସମାରୋହକୁ ଉପସ୍ଥାପନା କରିଥିଲେ। ନମ୍ବର 15 ପାରମ୍ପରିକ ବନବାସୀ ବନ୍ୟଜାତ ସାମଗ୍ରୀ ଉପରେ ନିର୍ଭର କରି ବର୍ଷ ତମାମ ସେମାନଙ୍କ ଜୀବିକା ନିର୍ବାହ କରିଥାନ୍ତି। ବର୍ଷା ଋତୁରେ ନିକଟସ୍ଥ ଜଙ୍ଗଲରୁ ସକାଳେ ବେଳା ବିଭିନ୍ନ କିସମର ଛତୁ ସଂଗ୍ରହ କରି କେନ୍ଦୁଝର ସହର ସମେତ ନିକଟସ୍ଥ ବଜାରମାନଙ୍କରେ ବିକ୍ରି କରି ବେଶ ଭଲ 2 ପଇସା ରୋଜଗାର କରିବା ସହ ପରିବାର ଗୁଜୁରାଣ ମେଣ୍ଟାଇଥାନ୍ତି। ଏହିଭଳି ଗୁରୁତ୍ୱପୂର୍ଣ୍ଣ ଖବର ପାଇବା ପାଇଁ ଆମ ଚ୍ୟାନେଲ ସହ ଯୋଡ଼ି ରୁହନ୍ତୁ। ଯଦି ଚ୍ୟାନେଲରେ ନୂଆ ଥିବେ ତେବେ ଚ୍ୟାନେଲକୁ ସବସ୍କ୍ରାଇବ କରି ପାଖରେ ଥିବା ବେଲ୍ ଆଇକନ୍ ଦବାଇ ଅଲ୍ ନୋଟିଫିକେସନକୁ ଅନ୍ କରନ୍ତୁ, ଯାହାଦ୍ୱାରା ଏଭଳି ଗୁରୁତ୍ୱପୂର୍ଣ୍ଣ ଖବର ଆପଣମାନଙ୍କ ପାଖରେ ସର୍ବପ୍ରଥମେ ପହଞ୍ଚାରିବ। ବ୍ୟୁରୋ ରିପୋର୍ଟ, ସାବଧାନ ଓଡ଼ିଶା।